अस्सलाम वालेकुम नाज़रीन प्रोग्राम लाइव लाइन सां करे तव्हांजो मेज़बान डॉक्टर वाहिद बशमोर हाज़िर आहे। नाज़रीन तव्हांखे ख़बर अथनि प्रोग्राम में तव्हांखे मुख़्तलिफ़ बीमारियुनि जी ॼाण ॾींदा आहियूं, मुख़्तलिफ़ महिमान असां सां गॾु। अॼु जेका असां ॻाल्हि ॿोल कंदासीं उहा माउ जे खीर बाबति तव्हांखे ॼाण ॾींदासीं त माउ जे खीर जी अहमियत कहिड़ी आहे। सॼी दुनिया में 1 अगस्त खां 7 अगस्त ताईं ब्रेस्ट फीडिंग वीक बि मल्हायो वेंदो आहे। सॼी दुनिया जे माइरनि खे या माण्हुनि खे इहा ॼाण ॾिनी वेंदी आहे त जेको माउ जो खीर आहे उहो ॿार जे लाइ केतिरो फ़ाइदेमंद आहे। उन सां गॾु गॾु जेकॾहिं माउ 24 महीना या 2 साल पूरा जेकॾहिं पंहिंजे ॿार खे खीर पीआरे थी त उनखे कहिड़ा फ़ाइदा थींदा आहिनि, इन हवाले सां तव्हांखे ॼाणींदा इहो वीक छो मल्हायो वेंदो आहे, माउ जे खीर जी कहिड़ी अहमियत आहे, उन्हनि सां ॿारनि जी नशोनुमा कीअं थींदी आहे, कहिड़ियुनि बीमारियुनि खां ॿार बची सघनि था। असां वटि हिते अॻे ज़माने में त ॾाढो घणो जेके माइरो खीर पीआरींदो हुई, शायदि हाणे घटि थियूं पीआरीनि, उन हवाले सां बि तव्हांखे ॼाणींदासीं। त इहो असांजो मौज़ू आहे। इन सिलसिले में असांखे जेको महिमान आहे उहो आहे डॉक्टर साहिब जान बदर, जेके पाण प्रोग्राम कोऑर्डिनेटर आहिनि एप हेल्थ डिपार्टमेंट गवर्नमेंट सिंध। ऐं डॉक्टर साहब खां पुछंदासीं त माउ जी खीर जी कहिड़ी अहमियत आहे, इहो वीक तव्हां छो था मल्हायो, ऐं इन बारे में अञा वधीक आम माण्हुनि खे तव्हां कीअं ॼाण पहुचायो था। अचो त पंहिंजे महिमान सां ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो शुरू कयूं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम डॉक्टर साहब। वॾी महिरबानी। डॉक्टर साहब तव्हां हिते असां डॉक्टर साहब माशाल्लाह तव्हांजो हिकिड़ो सुठो कमु रहियो आहे। जॾहिं MNCH जी ॻाल्हि था करियूं त उते बि ॿार जी सिहत जो ज़िक्र हो, तव्हां सॼे सिंध में कमु कयो आहे, काफ़ी कयो। हाणे बि एप हेल्थ में बि इहो ई ॻाल्हि आहे त माउ जी सिहत जी खे कीअं बहितर कयो वञे, ॿार जी सिहत खे कीअं बहितर कयो वञे। ऐं ज़ाहिर आहे माउ जी खीर जी हिकिड़ी वॾी अहमियत आहे सॼी दुनिया में, उन में इस्लाम बि उनजे लाइ चवे थो त माउ जो खीर जेको ॿार लाइ तमामु वॾो फ़ाइदेमंद आहे। त जेको हफ़्तो असां मल्हाईंदो हर साल हिकिड़ो हफ़्तो मल्हाईंदा आहियूं 1 अगस्त खां 7 अगस्त ताईं। ऐं इन जी कहिड़ी अहमियत आहे, इन जा कहिड़ा फ़ाइदा आहिनि, इन बारे में थोरी ॼाण ॾियो। सभ खां पहिरीं त डॉक्टर वाहिद मां तव्हांजी पाण शुक्रगुज़ार आहियां, ॾिसण वारे नाज़रीन खे ऐं सिंध TV खे सलाम। ऐं अॼु जे हिते अचण जो मक़सदु बि इहो ई हो त असां जेको माउ जो खीर आहे ऐं ॿार जे लाइ केतिरो फ़ाइदेमंद आहे, इहा ख़बर ऑलमोस्ट सभिनी माण्हुनि खे आहे त माउ जो खीर असांजे लाइ हिन वक़्तु जेको असां हफ़्ते जी ॻाल्हि बि था कयूं त हफ़्तो छो था मल्हायूं। एक्चुअली सॼो साल ॻाल्हाइणु खपे, सालों साल ॻाल्हाइणु खपे, हर वक़्तु ॻाल्हाइणु खपे। ॿार त हर वक़्तु पैदा ॿार त हर वक़्तु पैदा थियनि था। सही आहे। इहो न आहे त को मख़सूस टाइम हुजे जंहिं ते असां ॻाल्हायूं ऐं मख़सूस हफ़्ते खे मल्हायूं, न नॉट एट ऑल। पर हिकिड़ी ग्लोबली सॼी दुनिया जे अंदरि इहो हूंदो आहे त असां कुझु डेज़ हूंदा आहिनि जेके हर को, जीअं तव्हां ॾिसो था मदर डे आहे, फादर डे आहे, त अहिड़ी तरीक़े सां हाणे असां इहो हफ़्तो पूरो ॿारनि जे लाइ ऐं ब्रेस्ट फीडिंग जे लाइ स्पेशली मल्हायूं था, ताकी कुझु मैसेजिस ऐं कुझु काउंसलिंग, कुझु अहिड़ा मतिलबु असांजा मैसेजिस उन्हनि माइरुनि तक वञनि जेके माइरूं सम्झनि थियूं त बॉटल फीड जेका आहे फैशन जे तौर ते बि इस्तेमालु करणी आहे ऐं पाण ॿार खे घटि टाइम ॾियण जे करे बि बॉटल फीड ॾियणी आहे, पोइ उन जी वजूहात सवें खणी ॿुधाइनि था। त ख़ुदा ताला क़ुर शरीफ़ में पाण फरमायो आहे त माउ जो खीर 2 सालनि ताईं असां ॾियूं था पंहिंजे ॿारनि खे पीआरण जे लाइ, हुकुम जारी आहे। जेको तव्हां सभिनी खे ख़बर आहे, हर माण्हू ॼाणे थो त माउ जो खीर 2 सालनि ताईं ॿारनि जे लाइ नशो निमा बि आहे, ग़िज़ा बि आहे, शफ़ा बि आहे। ऐं उन जी जेका ॿार जी पालना आहे, जेके ॿार जा माइल स्टोन्स आहिनि जिते ॿारु वधे थो वॾो थो थिए, त उन में उनजो किरदारु जेको आहे माउ जे खीर जो, उहो इंतिहाई अलाह साईं पाण ई इहो निज़ाम ठाहियो आहे त जॾहिं ॿारु ॼमंदो त माउ जे अंदरि, माउ जे छातियुनि में ख़ुदा ताला प्रोडक्शन ऑफ खीर बि रखियो आहे। ऐं यकीननि उहो खीर जेको आहे माउ जो हता की पहिरियों खीर जेको असां जंहिंखे क्लॉस्ट्रम चवंदा आहियूं, ऐं उहो ज़ाया कयो वेंदो आहे। पर हाणे अॼुकल्ह अवेयरनेस अची वई आहे त जिते फैसिलिटीज़ में हेल्थ में किथे ॿार ॼमनि था, जेके हॉस्पिटलनि जे अंदरि, उते क्लॉस्ट्रम पीआरियो थो वञे, जेको एंटी बॉडी बि आहे ऐं इहा शफ़ा बि आहे ऐं सम्झो वैक्सीन आहे ॿार जी पहिरीं इहा। त लिहाज़ा ॿार खे माउ जो खीर अलाह साईं जी तरफ़ खां मिलियल हिकिड़ी ग़िज़ा आहे जंहिंखे असांखे बिल्कुलु बि ज़ाया नाहे करणो। ज़ाया न करणो, ॾाढो सुठो। अच्छा, हिन हफ़्ते में आम माण्हुनि ताईं तव्हां कीअं पहुचंदा आहियो, कहिड़ा ज़रिया आहिनि उन्हनि खे सम्झाइण, उन्हनि खे काउंसलिंग करणु, त मदर्स जेके आहिनि पोइ पंहिंजे ॿार खे 24 महीना पूरो खीर बि पीआरीनि, इन खां खीर जी अहमियत जे बारे में तव्हां कीअं आम माण्हुनि ताईं पहुचो त या सॼी दुनिया में जॾहिं मल्हाए थो त कीअं था पहुचनि? बसि इहो ॾाढो सुठो सुवालु आहे तव्हांजो। एक्चुअली इहो असां सिंध हुकूमत हेल्थ डिपार्टमेंट स्पेशली ऐं यूनिसेफ जे ताबुन सां इहो मैसेज पूरी दुनिया में जेको आहे सो मतिलबु डिस्ट्रीब्यूट
थी वेंदो आहे, उन हर इंसान जे कननि ताईं पहुचंदो आहे, पोइ उन में तव्हां फेस टू फेस या पोइ तव्हां जेको आहे सो कुझु पम्फलेट, ब्रोशर्स, अख़बारूं, टीवी, जेके जेके बि ज़राए सेमिनार्स आहिनि, जेके वाक्स आहिनि, हर ज़राए खां उनखे असांखे आम माण्हू ताईं पहुचाइणो हूंदो आहे। अक्सर जेको असां चाहियूं था त इहो न आहे त सिर्फ़ु जेका अणपढ़ियल माउ आहे या जेका माउ ॿार जे खीर जी अहमियत खे नथी सम्झे उन ताईं पहुचाइणो आहे, पर पढ़ियल लिखियल माउ ताईं बि। उहा माउ पढ़ियल लिखियल जेका कमु थी करे, जेके पंहिंजी ॿार नंढड़े खे छॾे थी वञे, उस ताईं बि इहो मैसेज डिफरेंट वेज़ में, डिफरेंट स्टेप्स में, त इहो खीरु बॉटल फीड केतिरी ज़रूरी आहे, ईअं माउ जो खीरु केतिरो ज़रूरी आहे ऐं बॉटल फीड खे केतिरो रिजेक्ट करिणो आहे। छो जो जंहिं घर में बॉटल अचे थी उहो ॿारु उनजो जेको ज़ाइको आहे पोइ वरी डिफरेंट जेको आहे माउ जे खीर जो बॉटल जो खीर जो तरीक़ेकार ॾियण जो बि अलॻि आहे ऐं उनजो ज़ाइको बि अलॻि आहे। त जॾहिं इहे ॿ शयूं ॿार जे अंदरि वञनि थियूं त ॿार जे अंदरि कंफ्यूजन पैदा थी वञे त मां हे खीरु पीआं या मां हे खीरु पीआं। सो लिहाज़ा असां हर वक़्तु इन शइ खे जेको आहे सो चाहियूं था त बिल्कुलु बॉटल फीड खे रिजेक्ट कयो वञे ऐं बॉटल फीड न हुजे, सिर्फ़ु माउ जो खीरु हुजे। इन जे लाइ लॉज़ बि ठहनि पिया ऐं उहो आहे त लॉज़ जी इम्प्लीमेंटेशन आहे। उन जे लाइ हुकूमत सिंध, हेल्थ डिपार्टमेंट ऐं वी आर द वेरी मच ग्रेटफुल एंड थैंकफुल टू अवर मिनिस्टर हेल्थ। असांजी इहो वॾी ख़ुशनसीबी आहे त असांजी मिनिस्टर साहिबा बि डॉक्टर आहे ऐं इत्तफ़ाक़ सां मैडम असांजी जेका आहे सो पीडियाट्रिशियन बि रही आहे, त उनखे सॼी इन्हनि शयुनि जी ख़बर आहे, त अहमियत जी बि ख़बर आहे ऐं इम्प्लीमेंट कराइण में मैडम बिल्कुलु रवां दवा हूंदी आहिनि ऐं उहे चाहींदियूं आहिनि त असांजो कोई बि अहिड़ो कमु जेको असांजे माउ जी सिहत ऐं ॿार जी सिहत लाइ आहे उन में हिकिड़ो मिंट बि रुकावट न अचणु खपे। त लिहाज़ा पॉलिसी मेकर्स, उन खां पोइ तव्हांजा जेके आहिनि ऑडियंस आहिनि, जेके माइरियूं आहिनि स्कूलनि ताईं, डॉक्टर आहिनि, नर्स, मेडिक, पैरामेडिक, हर माण्हू ताईं इहो मैसेज वेंदो आहे त प्लीज़ तव्हां पंहिंजे एंटीनेटल केयर जे दौरान ऐं ॿारु जॾहिं ॼमे थो उन खां पोइ काउंसलिंग कयो। माइरनि जी काउंसलिंग थियणु खपे, छो जो अगरि माउ खे ख़बर न हूंदी इन अहमियत जी त ॿार खे खीरु उहा नथी पीआरे सघे। पोइ सिर्फ़ु बराए नाम हिकिड़ो खीरु आहे त भला 3 दफ़ा ॾियणो आहे, ॾींहं में 4 न, ईअं न आहे। ॿार जी डिमांड ते आहे, जेतिरा दफ़ा ॿारु डिमांड कंदो ओतिरा दफ़ा तव्हांखे खीरु पीआरिणो आहे। इहो न आहे त ॿारु सुतो पियो आहे 2-2, 3-3 कलाक 4 कलाक त असांखे माउ थोरी सी रिलैक्स थी वञे त भई ठीकु आहे सुतो पियो त निंड मूं कीअं उथारनि, न, ॿार खे उथारिणो आहे। 2 कलाकनि खां पोइ उनखे खीरु ॾियणो आहे पंहिंजो। जेतिरो घणो खीरु ॾींदव अलाह साईं ओतिरी प्रोडक्शन वधाईंदो। इहो बि चवणु अजायो आहे। अच्छा, हिकिड़ी ॻाल्हि था चओ, तव्हां सभु हेल्थ डिपार्टमेंट जा WHO सॼी दुनिया में आहे त भई 6 महीननि ताईं सिर्फ़ु माउ जो खीरु पीआरियो, इन जी कहिड़ी अहमियत आहे? कॾहिं कॾहिं माइरूं शिकायत कंदियूं आहिनि, तव्हां वटि बि ईंदियूं तव्हां त गॾु कमु त मुंहिंजे एतिरो खीरु ई कोन्हे, मुंहिंजो ॿारु बुखियो थो रहे, त इहो इनखे कीअं मेंटेन कयो? एक्चुअली ईअं आहे डॉक्टर वाहिद त 6 महीननि ताईं असां चऊं था सिर्फ़ु माउ जो खीरु हुजे, हथा की पाणी बि न हुजे। छो जो इहो ॿार जी ब्रेन जी डेवलपमेंट, ॿार जी फिज़िकल डेवलपमेंट में जेके शयूं अलाह साईं जी तरफ़ खां ज़रूरियात आहिनि ॿार जूं, उहे सभु उन खीर में मौजूदु आहिनि, माउ जे खीर में। छो जो ॿार जो जेको दिमाग़ु हूंदो आहे जॾहिं डेवलप थींदो आहे, उहो ॼमण खां पोइ यकीननि 2 सालनि ताईं उहो ॿार जो दिमाग़ु कंजुगेटेड हूंदो आहे ऐं जीअं जीअं नशो नुमा तमामु बहितरीनु हूंदी आहे, ॿार जो दिमाग़ु ओतिरो ई न्यूरॉन्स जेके आहिनि उहे ओतिरा स्टिमुलेट थींदा आहिनि ऐं अहिड़े तरीक़े सां उनखे ग़िज़ा मिलंदी आहे त उहे एनर्जी पंहिंजी ऐं उन तरीक़े सां ॿार जे माइल स्टोन खे अपग्रेड करण में मदद कंदा आहिनि। न त तव्हां ॾिसो, अगरि तव्हां बॉटल फीड वारो जेको ॿारु हूंदो न, उहो यकीननि तव्हांखे लेज़ी नज़र ईंदो। हे ॿारु इंतिहाई हिकिड़ो एक्टिव ॿारु थी वेंदो आहे, छो जो हुनखे पूरी नशो नुमा थी मिले। जेके मिनरल्स आहिनि, जेके वाइटामिन्स आहिनि, जेको कार्बोहाइड्रेट आहे, प्रोटीन आहे, जेतिरो कुझु बि अलाह साईं माउ जे खीर में रखियो आहे, उहो बैलेंस डाइट वांगुरु हुन ॿार खे मिले थो। त लिहाज़ा इहो चवणु त असां इहो चऊं त माउ चवे थी त मुंहिंजो खीरु नथो ठहे, ॿार जी बुख पूरी नथी थिए, ईअं न आहे। तव्हां 6 महीननि खां पोइ कॉम्प्लीमेंट्री फीडिंग शुरू कयो, माउ जो खीरु प्लस कॉम्प्लीमेंट्री फीडिंग। कॉम्प्लीमेंट्री फीडिंग में थींदो ईअं त ॿार खे 3 दफ़ा ॾींहं में खाराइणो आहे, पोइ सुबुह जो, मंझंदि जो, राति जो,
उन में तव्हां उहे शयूं ॿार लाइ दरकार आहिनि जेके ॿारु उहे हज़म करे सघे थो। पोइ उन में असां चवंदा आहियूं नरम ग़िज़ा हुजे ऐं ठोस ग़िज़ा घणी न हुजे। उन में तव्हांजी खिचड़ी आहे, तव्हांजी दाल आहे, तव्हांजो दलियो आहे, उन खां पोइ साबूदाणा आहिनि, सभु ठीकु आहे। सभु शयूं माना तव्हांजो 6 महीननि खां पोइ ॿार खे ॿी ॿाहिरीं ग़िज़ा ॾेई सघे थी। ॾाढो सुठो तव्हां सां ॻाल्हाइण जो सिलसिलो जारी पिया। वक़्तु वञण जो वक़्फ़े जो नाज़रीन वठंदा हिकिड़ो नंढिड़ो वक़्फ़ो। वेलकम बैक नाज़रीन। तो पंहिंजे ॻाल्हियुनि जो सिलसिलो ॿीहर पंहिंजे महिमान सां शुरू। ॾाढो डॉक्टर साहब वक़्फ़े सां पहिरीं तव्हां ॾाढो सुठो ॻाल्हि कई अथई। जेको माउ जो खीरु आहे उहो ॿार जे नशो नमा में उनजी वॾी अहमियत आहे, उहो तमामु सुठो। पर छा जेके माइरूं आहिनि कंहिं बीमारी जे सबबु या कंहिं तरीक़े सां पंहिंजे भाउ खे खीरु नथियूं पीआरे सघनि, छा उहो ॿारु जेको आहे उहो ॿाहिरियों खीरु थो पीए पहिरीं ॾींहं खां वठी या महीने खां वठी या 5 महीननि खां वठी? छो त तव्हां त थर में या मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कमु कयो आहे, त काफ़ी अहिड़ियूं माइरूं आहिनि जेके ॾाढियूं कमज़ोर आहिनि, पोइ एनेमिक आहिनि या ॿियूं उन्हनि खे के बीमारियूं आहिनि। त छा उन ॿार जो उन ॿार में या जेको ॿार खे माउ खीरु पीआरे थी उन ॿिन्ही में फ़र्क़ु आहे? तमामु सुठो सुवालु आहे डॉक्टर वाहिद तव्हांजो। एक्चुअली ॾिसो बीमारियूं जेके माउ अगरि बीमार आहे, फॉर एग्ज़ाम्पल असां चवंदा आहियूं अगरि माउ खे TB बि आहे न, ट्यूबरक्लोसिस, हालांकि ॾिसो केॾी कम्यूनिकेटेड हिकु डिज़ीज़ आहे, यानी की तव्हांखे फ़ौरन लॻी सघे थी। त असां चवंदा आहियूं त माउ जंहिं वक़्तु ॿार खे उहा माउ बि खीरु पीआरे सघे थी, पर पंहिंजो मुंहुं ॿिए तरफ़ कंदी ऐं ॿार खे डायरेक्ट पंहिंजो साहु जेको आहे सो या छिकणु या हुन खंघणु उहो न कंदी। त कैंसर जी माउ बि जेका हूंदी आहे उहा बि चवंदी आहे त मां पंहिंजे ॿार खे खीरु पीआरियां। इन्हनि में का रिस्ट्रिक्शन्स न आहिनि, पर इंतिहाई अलील हालत आहे, इंतिहाई हिकिड़ी पैनिक सूरत आहे, त पोइ त असां चवंदासीं त बॉटल फीड हुजणु मजबूरी आहे, या ख़ुदा न ख़ास्ता माउ गुज़ारे थी वञे आफ्टर डिलीवरी, त उन्हनि जे लाइ त ज़ाहिर आहे बॉटल आहे या पोइ बकरीअ जो खीरु आहे या ढॻीअ जो खीरु आहे, त तव्हां उहो ॾेई सघो था। पर यकीननि उहे ॿार जेके ॿार इन्हनि तरीक़े सां पलनि था ऐं उन्हनि जी माइल स्टोन्स खे अचीव करण में ॿार कुझु थोरो टाइम वठंदो आहे। जीअं फॉर एग्ज़ाम्पल ॿार जो माइल स्टोन पहिरियों इहो आहे त शयुनि खे एटमॉस्फेयर खे सम्झे, पोइ रिस्पॉन्स कंदो आहे ॿारु, खिलंदो आहे ॿारु, पोइ हथु हणंदो आहे ॿारु, पोइ उन खां पोइ ॿारु वेहणु शुरू कंदो आहे, वेहण खां पोइ ॿार खे क्रॉल कंदो आहे, क्रॉल करण खां पोइ ॿारु स्टैंड अप थींदो आहे, पोइ ॿारु जेको आहे सो शयुनि खे सुञाणींदो आहे, पोइ डुकणु शुरू कंदो आहे। इहे सभु माइल स्टोन्स आहिनि ॿार जे लाइ, पंहिंजी माउ जी। पर पोइ अहिड़ा ॿार जेके आहिनि उहे यकीननि शयूं पिक त कंदा आहिनि, पर थोरो डिले टेक्स हूंदा आहिनि। ऐं जेको ॿारु माउ अच्छा माउ जो जेको खीरु पीअण जो जेको तरीक़ेकार आहे, जेके एक्टिव ॿार हूंदा आहिनि, अचां थो मां उन ते अचां थो। माना तव्हां सम्झो था जेको माउ जो खीरु वारो ॿारु वधीक एक्टिव हूंदो, ॿाहिरीं खीरु वारो माउ कंहिं बि सबब जे करे, त उहो ॿारु एतिरो एक्टिव न हूंदो या एतिरो सिहतमंद न हूंदो, उनखे घणियूं बीमारियूं थी सघनि थियूं। बिल्कुलु बीमारियूं ईअं आहिनि त ज़ाहिर जॾहिं तव्हां बॉटल ॾियो था त उन ॿार जे लाइ डायरिया त आयो ई आयो। माना उन बोतल में कंहिं न कंहिं जरासीम अची थो वञे। तव्हां ॾिसो न अक्सर माइरूं ईंदियूं चवंदियूं त असां पंहिंजी एॾी हाइजीनिक ख़्यालु कंदा आहियूं, बॉटल्स जेके आहिनि बॉइल थींदियूं आहिनि, सफ़ाई, पर जेतिरी बि सफ़ाई तव्हां रखो किथे न किथे ग़लती आहे, थी वञे थी जो ॿार खे पोइ एपिसोड ऑफ डायरिया थींदा ॿार खे, पोइ डायरिया थींदो, कंटिन्यूअस डायरिया थियण सां पोइ ॿार में उहा हिमत ताक़त न हूंदी आहे, हिकिड़े एपिसोड खां रिकवर थींदो आहे, वरी ॿीहर डायरिया थींदो आहे। अहिड़नि ॿारनि खे जॾहिं डायरिया थींदो त इहे ॿार पोइ छा थींदा, मेल नरिश थींदा, पोइ वरी छा थींदा, अक्यूट मेल नरिश थींदा, पोइ छा थींदा, क्रॉनिक मेल न्यूट्रिशन में वेंदा। पोइ इहो असांजो साइकिल जेको सीवियर अक्यूट मेल न्यूट्रिशन जो आहे, पोइ इहो शुरू थो थी वञे। पोइ इन में स्टंटिंग बि ॿारु पंहिंजे कद जे एज जे लिहाज़ खां कद में बि नंढो रहिजी थो वञे, वेट में बि नंढो रहिजी थो वञे, हाइट में बि नंढो रहिजी थो वञे। सो हिन जे करे असां चाहियूं था त ॿार जे मथां घणी महिनत करणु खपे। 2 साल जेके आहिनि न उहे ॿार जी ज़िंदगीअ जा बहितरीनु साल आहिनि। अच्छा डॉक्टर साहब तव्हांजो ॾाढो सुठो तजुर्बो आहे, तव्हां काफ़ी माउ ॿार जे सिहत ते कमु कयो सालनि खां वठी। तव्हां सम्झो था त 80% 90% माइरूं 2 साल पंहिंजे ॿारनि खे खीरु पीआरीनि थियूं या न? ईअं न आहे असां वटि एक्सक्लूसिव जेका ब्रेस्ट फीडिंग आहे न, जेके असां चऊं था 6 महीने, उहा हिन वक़्तु असां वटि 52 खां वठी 54% माना घटि आहे। पहिरीं 3 साल खनि पहिरीं जेका ही 4 साल पहिरीं 29% ई, पर हाणे इहा वधी आहे। जॾहिं वधी आहे त इट मीन्स हाणे माण्हुनि में अवेयरनेस आहे ऐं माइरूं चाहिनि थियूं त असां पंहिंजे ॿारनि खे खीरु ॾियूं। छो जो ॾिसो उहो फाइनेंशियली
ॿार जो खीरु जेको आहे दॿे जो खीरु हुजे, पोइ हुन में बॉटल फीड जो ख़र्चो आहे, वरी एपिसोड ऑफ डायरिया जा ख़र्चा आहिनि, त फिनेंशियली बि पीउ माउ खे वीक थो करे। अगरि पंहिंजो खीरु आहे त तव्हां इकोनॉमिकली बि तव्हां शयुनि खे ॾिसो त उहो माउ पीउ जे लाइ तमामु बहितरु शइ हिकिड़ी आहे। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त अगरि असां इन शइ खे कंटिन्यू कयूं था ऐं 2 सालनि ताईं उन ॿार जे लाइ, त उहो ॿार खे तमामु घणो नुक़सानु आहे। सो हिन जे करे असां चऊं था त 2 सालनि ताईं ॿार ते एतिरी महिनत कयो जो उहो ॿारु ज़हनी तरीक़े सां एतिरो एक्टिव हुजे ऐं उनजी जेको स्टेटस ऑफ माइंड हुजे पढ़ाईअ में बि सुठो हुजे। न मुंहिंजो सुवाल इहो त 6 महीननि ताईं त तव्हां चओ था तक़रीबन 50 खां मथे हाणे ॿार, पर 2 सालनि ताईं केतिरो रेशो को अंदाज़ो आहे? न, 2 सालनि ताईं जेको असां वटि आहे उन में त असां चऊं था न त कॉम्प्लीमेंट्री फीडिंग बि हुजे, गॾोगॾु ॿार खे उनजी असांजी हाणे जेकी सर्वे थींदो बिल्कुलु एतिरो ई आहे, 50 to 60% आहे, ताकी छो जो एक्सक्लूसिव जॾहिं ब्रेस्ट फीडिंग थिए थी न त 6 महीननि ताईं आहे। अच्छा, ॿार खे त तमामु घणो फ़ाइदो माउ जे खीर मां, पर माउ जॾहिं का खीर पीआरे थी पंहिंजे ॿार खे 2 सालनि, उनखे कहिड़ा फ़ाइदा? उनखे त तमामु घणा फ़ाइदा आहिनि। ॾिसो, उनखे इहो आहे त हिकु त फाइनेंशियली जेका मां ॻाल्हि कयमि त उहो फ़ाइदो आहे। ॿियो जेको माउ खे एक्स्ट्रा जेको प्रोटीन जेको चर्बी थुली थिए थी त उहो छा आहे त उनजी पंहिंजी एनर्जी बि घटि थिए थी ऐं उहो प्रोडक्शन ऑफ मिल्क थिए थी, त उन में माउ स्मार्ट थी रहे। नंबर 3, ॿार में वक़फ़ो थो पैदा थिए, माना उहो फैमिली प्लानिंग जो कमु बि करे थो, बिल्कुलु, यानी की उन माउ खे उन फैमिली प्लानिंग जी पिल्स ते या इंजेक्शन ते नथो वञिणो पवे, छो जो कुदरत जो वक़फ़ो आहे इहो हिकिड़ो। सो हिन जे करे माउ खे बि घणा ई फ़ाइदा आहिनि उन सां। ऐं ॿी ॻाल्हि इहा त ॿार जी हिकिड़ी टेम्पटेशन हूंदी आहे, ॿार जी हिकिड़ी ख़ुशी हूंदी आहे माउ जे खीरु पीअण सां। जिते बि माउ वेठी हूंदी त ॿारु डिमांड कंदो आहे। 2 सालनि जो ॿारु असां ॾिसंदा आहियूं डोड़ंदो भॼंदो ईंदो आहे, माउ खे चवंदो आहे त मूंखे खीरु पीअणो आहे। पोइ माउ खे हथ खुमटी गिलणु शुरू कंदो आहे त हिन कमरे में हल या हिते वेह हुते वेह, पर मूंखे खीरु ॾे। माना ॿार जा जेके अटैचमेंट जेका आहे, जज़्बातनि जेके ॿार जा उहे माउ सां एॾा अटैच। असांजे जेके शहरनि में औरतुनि जी तव्हां ज़िक्र कयो, जेके असांजी फीमेल्स कमु थियूं कनि, उहे चाहिनि थियूं त जेकॾहिं ॿार खे वधीक खीरु पीआरणो आहे त पोइ असांजे जिस्म ते असरु पवंदो आहे। इहा ॻाल्हि केसि ताईं सही आहे या इहा ग़लति आहे? न, कोई असरु न आहे। ॿार खे जेतिरो तव्हां 2 साल तव्हां खीरु पीआरणो आहे, अगरि उहो कम ते वञनि थियूं त असां इहो ई चवंदा आहियूं तव्हां पंहिंजो खीरु जेको आहे सो कढी करे फ्रिज में रखी करे ऐं ॿार खे वक़्फ़े जेतिरो खीरु पीआरींदा माना को हुनजो नुक़सानु न आहे, इहा ग़लति सोच आहे। ग़लति सोच आहे त भई मां अगरि कम ते आहियां 5 कलाक या 4 कलाक या 6 कलाक या 8 कलाक, त पोइ मां छा कयां? पोइ त बॉटल ज़रूरी आहे। पर जेतिरो थी सघे 6 महीननि ताईं मां इहा ई कोशिशि करे त खीर खे कढी रखी वञे ऐं उहो खीरु वरी पीआरियो वञे, मतिलबु बॉटल खे अवॉइड करण जे लाइ। इहो तमामु ज़रूरी आहे। अच्छा, छा था सम्झो त जेका माउ कॾहिं कॾहिं असां वटि जेकॾहिं ॾिठो वञे औरतुनि में त असां वटि जेका रत जी खोट जेके इनेमिक असांजी मदर्स तमामु घणियूं आहिनि, छो त उनखे शायदि एतिरी ग़िज़ा सही नथी मिले, त जेकॾहिं मदर बि इनेमिक आहे, ॿार बि कमज़ोर पैदा थिए थो, त इन सूरत में ॿिन्ही खे कीअं इम्प्रूव कजे? तव्हांजो हुन ते को कमु आहे, कीअं? बिल्कुलु, अक्सर मायर एनीमिक आहिनि। एनीमिया जो तालिक़ प्रोडक्शन ऑफ मिल्क त न आहे, पर छा आहे त उहा निढाल थींदी, कमज़ोरी सम्झंदी, चवंदी त मां नथी करे सघां। 5 ॿार पहिरीं आहिनि, 6 ॿार खे खीरु पीआरणो आहे ऐं घर जो कमु बि करिणो आहे, ॿिया बि कम आहिनि मुंहिंजे मथां, त उहा एनीमिक जेका माउ आहे त गॾोगॾु असां छा कंदा आहियूं त उन माउ जे लाइ बि आयरन जूं टेबलेट ऐं मल्टीवाइटामिन था ॾियूं त तूं बाबा 6 महीना इहे खा। लेक्टिंग पीरियड जेको माउ जो आहे उन लाइ असां प्रिफर कंदा आहियूं त आफ्टर डिलीवरी 6 मंथ उन माउ खे आयरन टेबलेट ऐं मल्टीवाइटामिन जूं MMS मल्टी माइक्रो सप्लीमेंट इहो वठिणो ई वठिणो आहे, ताकी उहा माउ पंहिंजी उन कमज़ोरीअ खे या जेका मानी खाइण में या ग़ज़ाई खोट थिए थी त उनखे पूरो करे सघे। ऐं गॾोगॾु पोइ असां ॿार खे लाइ चवंदा आहियूं त तव्हां ॿार खे पंहिंजो ई खीरु ॾियो त वधीक बहितरु आहे, छो जो बॉटल में तव्हांखे एक्ज़र्शन थी करणी पए, बॉइलिंग आहे, उनखां पोइ बोतल जो ख़्यालु करिणो आहे, किथे बि वञूं था ॿाहिरि पूरो बस्तो खणी था वञूं, पोइ खीर जो दॿो बि आहे। अच्छा डॉक्टर साहिब जन, असां वटि जेको ॿारनि में स्टैंडिंग जो तव्हां ज़िक्र कयो, 50% ॿार अहिड़ा आहिनि जिन जो वज़न बि सही न आहे, कद बि सही न आहे ऐं चयो वञे त ग़िज़ाई खोट आहे। छा माइरूं उन्हनि खे पंहिंजो खीरु नथी पीआरे इन करे उन में ग़िज़ाई खोट आहे या के ॿिया सबब आहिनि? हिन जा उन में कई सबब आहिनि। ॾिसो, उन में सभ खां वॾो इहो आहे त हिकु त ॿार खे एक्सक्लूसिव ब्रेस्ट फीडिंग नथी थिए, ऐं असां चवंदा आहियूं अर्ली इनिशिएशन ऑफ द ब्रेस्ट फीडिंग, जेका ॿार ॼमण खां पोइ 1 कलाक जे अंदरि ॿार खे पंहिंजो माउ पंहिंजो खीरु ज़रूरु पीआरे,
हिकिड़ो काज़ आहे। ॿियो काज़ 6 महीननि ताईं खीर न आहे, बॉटल फीडिंग आहे, ॿियो काज़ आहे। टियों काज़ इहो आहे त अगरि तव्हां कॉम्प्लीमेंट्री फीडिंग शुरू था कयो त उहा इम्बेलेंस आहे, उहा ॿार खे उन ॿार जी नथी पूरी थिए। चोथों इहो आहे त गुरबत आहे, मल्टी पैरिटी आहे, तमामु घणा ॿार आहिनि, ऐं जेको सीवरेज सही न आहे, बीमारियूं आहिनि, सेफ पाणी ड्रिंकिंग सेफ वाटर न आहे, ऐं उन खां पोइ जेको आहे सो पॉवर्टी आहे। एग्रीकल्चर जो एतिरो उते रुझान न आहे। मुख़्तलिफ़ बीमारियूं त ॿार कमज़ोर कनि। तव्हां ॾिसो चङनि भलनि घरनि में बि सुबुह जो तव्हां ॿारनि खे नाश्ते में छा ॾिनो, पापो ऐं चांहि ॾिनो, जेको न न्यूट्रिशनिस्ट आहे, न जंहिंमें काई शइ आहे, जस्ट उहो पेट भरण जे लाइ आहे, ऐं हिकिड़ी आदत थी वई आहे। असां तव्हां नंढा हूंदा हुआसीं त असांखे सुबुह जो चांहि पापो त न मिलंदो, त पोइ असां छा खाईंदा हुआसीं? सुबुह जो नाश्तो करे स्कूल वेंदा हुआसीं त असांखे मानी पचाए मथो मखणु रखियो वेंदो हो, खीर ॾिनो वेंदो हो, गिलास अंडो उबरियल हिकिड़ो हूंदो हो, हिकिड़ो प्रॉपर नाश्तो हूंदो हो न। हाणे इहो अॼुकल्ह न आहे। ऐं माइरूं पंहिंजी जान छॾाइण जे लाइ जल्दी जल्दी बसि चांहि पापो। मंझंदि जो बाबा छा खाधो? ॿुधाईंदा हिकिड़ी मानी ऐं उन सां गॾु लस्सी। माना हिकिड़ी कार्बोहाइड्रेट थी वई। ग़िज़ा जी जेका आहे उहा प्रॉपर ॼाण न हुजण या प्रॉपर न खाइण, इहा बि असांजे नशोनुमा ते, असांजे ॿारनि जे नशोनुमा ते उनजो वॾो जेको सो हिकिड़ो असरु आहे। डॉक्टर साहिबु ॾाढो सुठो, तव्हां सां ॻाल्हियुनि जो सिलसिलो जारी, पर वक़्तु वक़्फ़े जो नाज़रीन वठूं था हिकिड़ो नंढिड़ो वक़्फ़ो। वेलकम बैक नाज़रीन, अचो पंहिंजे ॻाल्हियुनि जो सिलसिलो ॿीहर पंहिंजे महिमान सां शुरू कयो। वैसे तव्हां ॾाढी सुठी ॼाण ॾिनी त तव्हां माइरनि खे ॿुधायो था, तव्हां इन तरफ़ कमु बि कयो था त भई हिकिड़ी माउ जेका आहे सा 6 महीननि ताईं सिर्फ़ु पंहिंजे ॿार खे पंहिंजो खीरु पीआरे, उन खां पोइ वाधू ग़िज़ा बि ॾिए, उन सां गॾु 2 सालनि ताईं जेकॾहिं खीरु पीआरे थो, ॿारु ॾाढो एक्टिव रहे थो, बीमारियुनि खां बची थो वञे, ऐं वैक्सीन जो हिकिड़ो ख़ैर पंहिंजो प्रोसेस आहे। अच्छा, छा तव्हां माइरनि खे कीअं था सम्झायो? का बेबी फ्रेंडली का फैसिलिटीज़ आहे या कीअं ॿुधायो था त कीअं ट्रेनिंग था करायो, छा उनखे ॿुधायो था त पंहिंजे ॿारनि खे सही तरीक़े सां फीडिंग करणु, माउनि खे सेखारणु, इन बारे में को तव्हांजो कमु आहे? जी, थैंक यू सो मच डॉक्टर वाहिद, सची ॻाल्हि आहे। इहो तमामु हिकिड़ो तमामु अहम सुवालु आहे। एक्चुअली जेके फस्ट टाइम जीअं माइरनि खे ॿार ॼमनि था त पोइ ॾिसो, ॿार ॼमण खां पोइ घर में ससु बि हूंदी आहे, वॾियूं बि हूंदियूं, ॿुधाईंदियूं आहिनि त तव्हां जेको आहे ॿार खे खीरु हीअं पीआरियो। पर ॿार खे खीरु पीआरण हिकिड़ो टेक्निक आहे। उहो टेक्निक इहो आहे त ॿार खे जॾहिं तव्हां खीरु था पीआरो, उनजी पोज़ीशन जो ख़्यालु करिणो आहे त ॿार जी पोज़ीशन कीअं हुजे, उनजे सकिंग पावर खे ॾिसणो आहे त ॿारु सक केतिरो थो करे, कीअं थो करे, नथो करे सघे। माउ जी पंहिंजी जेका छाती आहे उहा केतिरी मतिलबु उन में कोई इंफ्लेमेशन त न आहे, उन में कोई मतिलबु ख़ुदा न ख़ास्ता कोई रत त नथी अचे या कोई पस त नथी अचे। इन सभिनी शयुनि खे मद्देनज़र रखंदे माउ खे सेखारियो वेंदो आहे त बाबा तव्हां पंहिंजे खीरु पीअण जे तरीक़ेकार ॿार सां छा रखो। उन ट्रेनिंग जो असांजो नालो आहे IYCF, इन्फेंट यंग चाइल्ड फीडिंग, यानी की उन ॿार जी फीडिंग कीअं थिए। नंढिड़ो तव्हांखे मां मिसाल थी ॿुधायां, थरपारकर में इहा असां स्टडी पाण कईसीं त ॿार एतिरा सारा कमज़ोर। अच्छा, ॿार जॾहिं माउ जे हंज में अचे त ॿारु इंतिहाई इरिटेट, खीरु न पीअणु चाहे माउ जो। ख़बर ई आहे पई, असां हुते स्टडी बि कईसीं त जेके माउ जा चूड़ा हूंदा आहिनि पयल, उन ते जॾहिं ॿार जो मथो ईंदो आहे त ॿार जे मथे जे इरिटेशन जे करे ॿारु पंहिंजो फोकस न करे सघंदो आहे पीअण ते, माना उनखे कंफर्टेबल न आहे, एग्ज़ैक्टली। त ॿार खे एनवायरमेंट खपे कंफर्टेबल, त माउ जो खीरु पी सघे। तव्हां ॾिसो न, अगरि ॿार खे ज़ुकाम हूंदो आहे या ॿार खे का सहक जी तकलीफ़ हूंदी आहे त ॿार जो खीरु न पी सघंदो आहे। उनजे लाइ पोइ 2 टे माण्हू गॾु थी वेंदा आहिनि त कीअं निपल उनजे वात में वञे, कीअं माउ जो प्रेशर घणो न अचे, ॿार जी पोज़ीशन अहिड़े टाइप सां हुजे, प्रोब हुजे, ॿारु अधु हेठि मतिलबु अधु मथे हुजे, ताकी ॿार खे ख़बर पवे त मां कंफर्टेबल आहियां। ऐं इन ख़ातिर असां वटि जेके असांजा आउट पेशेंट थेरापेटिक प्रोग्राम जेके OTP साइट्स आहिनि, उहे तक़रीबन 1009-10 आहिनि। हर BHU में RSC में असांजो OTP सेंटर आहे। उन में असां IYCF काउंसलिंग करायूं था, हिकिड़ो कॉर्नर ठहियलु आहे त उहो उते रखियलु हूंदो आहे, कहिड़े फीडिंग थियणु खपे।
ऐं उन सां काफ़ी अहिड़ियूं माइरियूं जेके 14 साल वीचारनि जी नंढी उमिरि में शादी एजिस में शादी थिए थी, उहे केतिरी ॼाण न हूंदी आहे, पाण ॿार आहिनि ऐं ॿार खे संभालण लाइ ॾाढो मुश्किल हूंदो आहे, उनखे ट्रेनिंग ॾिनी थी वञे। उन सां गॾु हिकिड़ो असांजो बेबी फ्रेंडली हॉस्पिटल इनिशिएटिव आहे। उन में छा कंदा आहियो? उन में असां 10 स्टेप्स जेके आहिनि, 10 स्टेप्स आहिनि त कीअं ॿार खे खीर पीअण जा स्टेप्स उहो माउ खे सेखारिणो आहे। ऐं पर सेखारण कंहिंजे थ्रू आहे, नर्सिस जो, डॉक्टर, डॉक्टर इन्वॉल्व आहिनि या तव्हांजो कोई स्टाफ आहे या जेके असांजा पैरामेडिकल स्टाफ आहे उहो शामिल आहे? असां हिन वक़्तु पाकिस्तान पीडियाट्रिक एसोसिएशन जे तर्फ़ां सां तमामु घणियूं ट्रेनिंग्स करायूं, पीडियाट्रिशियंस जूं, डॉक्टर्स जूं, नर्सिस जूं, LHV जूं। त हिकिड़ो पूरो ग्रुप आहे जीअं फर्जना अस्पताल आहे, उन में जीअं गायनोकोलॉजिस्ट बि इन्वॉल्व आहिनि ऐं PPA पाण पीडियाट्रिशियन बि इन्वॉल्व आहिनि। त उन्हनि जे ॿिन्ही जी मदद सां जॾहिं ॿार उते रहे थो ऐं पोइ पहिरियों त ॿार लेबर रूम में आहे त उहो गायनोकोलॉजिस्ट जो ॿारु आहे, जॾहिं ॿार वञे थो कंहिं माउ वटि, पोइ अगरि पोइ पीड्स आहे त पोइ पीडियाट्रिशियन जो ॿारु आहे उहो। त उहो असां चाहियूं था त मां उहो जेको BFH आहे हिकिड़ो सेंटर जेको असां हाणे खोलणु वञूं था, उहो जेको आहे सो असांजे SOGP या गाइनी वार्ड्स जा मुंसलिक हुजे, ताकी उते 10 स्टेप्स ख़ासि हुन में कुझु ॿुधायो। ॾिसो स्टेप्स उहे ॾाढा वॾा आहिनि ऐं कॉम्प्लिकेटेड आहिनि। उन में इहो आहे त भई उन में माउ ईंदी, माउ खां पोइ उन खां पुछियो वेंदो हिस्ट्री आहे, उन खां पोइ उनजा कॉम्प्लिकेशन्स आहिनि, उन खां पोइ बॉटल फीड खे कीअं उन में रिजेक्ट करिणो आहे, इहे सभु शयूं उन में माउ खे ॿुधाइणियूं। बिल्कुलु। उन खां पोइ ॿारु रजिस्टर थींदो, रजिस्टर थियण खां पोइ ॿार जो फॉलोअप रखियो वेंदो। त अगरि वेट कयो वेंदो ॿार जो, वेट करण खां पोइ इहो ॾिठो वेंदो त इहो ॿारु जेको फॉलोअप में आयो त इन वेट केतिरो गेन कयो आहे, हफ़्ते जे अंदरि या 15 ॾींहंनि जे अंदरि या महीने जे अंदरि। छो जो ॿार जी अगरि निशुन मां सही हूंदी, ग़िज़ा ॿार खे सही मिलंदी त ॿार जो वेट यकीनन वधंदो, न त ॿार जो वेट जेको आहे घटि थियणु शुरू थिए थो। अच्छा, इहो त ॾाढो सुठो आहे शहरनि में, जीअं हाणे कराची, हैदराबाद, सखर जा वॾा शहर आहिनि, उते अस्पतालूं बि आहिनि, उते डॉक्टर या पैरामेडिकल सभु, पर ॻोठनि में जेको आहे उते आम जेके ॻोठनि जे माण्हुनि खे कीअं तव्हां इन्हनि शयुनि खां फ़ाइदो ॾींदो? उहो असां वटि कम्युनिटी हेल्थ वर्कर, असांजो 7 खां 8 औरत कीअं फ़ाइदो वठे? 8,000 कम्युनिटी हेल्थ वर्कर आहिनि, लेडी हेल्थ वर्कर, इन्हनि जूं मख़सूस ट्रेनिंग्स थियनि थियूं IOSCF ते। पोइ जॾहिं उहे घर घर छोकिरियूं वञनि थियूं असां पंहिंजे इलाइक़े में, हा, हिकिड़ी छोकिरीअ खे तक़रीबन असां 100 खां 150 घर पंहिंजे इलाइक़े में वेंदी आहे, पंहिंजे इलाइक़े में पूरे महीने जे अंदरि। अच्छा, 100-150 अगरि घर आहिनि त उन में वधि में वधि 5 खां 7 घरनि में, 10 घरनि में 9 ॿार ॼमे थो। त पोइ उहा छोकिरी जेका आहे उते पंहिंजा मैसेजिस डिलीवर थी करे, उनखे काउंसलिंग कार्ड्स हूंदा आहिनि, उहे ॾेखारींदियूं आहिनि, फ्लिपचार्ट ॿुधाईंदियूं आहिनि। माउ खे चवंदियूं तोखे हाणे ॿारु ॼमियो आहे त तोखे हे उपाउ वठिणा आहिनि, एहतियात तोखे करिणो आहे। ऐं लेडी हेल्थ वर्कर जेके असांजो ऑलरेडी कमु कनि थियूं, उन्हनि जो त पंहिंजो किताब में हिकिड़ो पूरो चैप्टर आहे त कीअं ॿार खे खीरु जेको आहे माउ पीआरे, कीअं ॿार खे माउ केयर करे पंहिंजे ॿार जी, ऐं पूरो घर कीअं केयर करे। ऐं उन खां पोइ इहे जेके 2 अहम शयूं आहिनि हिन वक़्तु, कम्युनिटी फोर्स जेको असांजो आहे, जेको कमु थो करे उन्हनि ॻोठाणनि माइरुनि खे काउंसलिंग करण जे लाइ। पोइ हाणे पाण बि असां जॾहिं वेंदा आहियूं पुछंदा आहियूं उन्हनि खां, तव्हां ॿुधायो त माउ जो खीरु ऐं बॉटल में केतिरो फ़र्क़ु आहे, तव्हां नथियूं पीआरियो, त ॾाढी ख़ुशीअ सां ॿुधाईंदियूं आहिनि त न असांखे अॻु में ख़बर न हुई, चवंदा इहो त फैशन आहे, पोइ बोतल जो मां लाबारे ते वई, हेॾे वई, पर न, हाणे त पंहिंजो ॿारु जेको माउ सां गॾु ई हूंदो आहे, पोइ उन ॿार खे असां खीरु पीआरियूं था, पंहिंजो ॾियूं था। त कुझु सुजाॻी त पहिरियों बि हुई, पर पहिरें ज़माने में तव्हां यकीन कयो बॉटल जो को कंसेप्ट माई खीरु पीआरींदी न। हिन वक़्तु असां इहो ई था चऊं त जॾहिं कंसेप्ट ई न हो ऐं हिकिड़ी माउ वटि 8-8, 10-10 ॿार सभिनी खे संभालंदी हुई। हिन वक़्तु छा आहे त असांजी अफ़रा तफ़री वारी हिकिड़ी ज़िंदगी थी वई आहे, ऐं उन खां पोइ मां इहो चवंदमि त उहे नॉर्म्स न आहिनि रहिया, पुराणा तरीक़ेकार असां भुलिजी विया आहियूं। छो? ऐं इन जे करे भुलिजी विया आहियूं त तव्हां ॾिसो एडवांस शहर, फ़ोनियूं, मीडिया, टीवियूं, उन खां पोइ सभु कुझु आहे, पर उन ते पॉज़िटिव ॻाल्हियूं आहिनि, पर उन पॉज़िटिव ॻाल्हियुनि खे दिमाग़ में रखणु, रिटेंड करणु, नॉलेज खे मज़बूतीअ सां पकड़णु, उहो बि हिकिड़ो आर्ट आहे। कंहिं माउ वटि त तमामु, हिकिड़ी माउ त तमामु सुठी हूंदी आहे जेका तमामु सभिनी पंहिंजे वेझड़ाई वारनि माण्हुनि खे ॿुधाईंदी बि आहे, पर कुझु माइयूं अहिड़ियूं जेके इन शइ खे इग्नोर करनि थियूं ऐं जेके बॉटल फीड खे वधीक मज़बूतीअ सां पकड़े रखनि थियूं त न, मूंखे एॾो टाइम न आहे त ॿार खे बार बार पंहिंजो खीरु पीआरियां। बसि जेकी शहरनि जी छोकिरियूं आहिनि, हिकिड़ो ॿारु आहे त उन सां गॾु हिकिड़ी मेड आहे, तव्हां ॾिठो आहे, त पोइ उहो माना हिकिड़ो
सिंबल बि ठही वियो आहे त अगरि ॿारु आहे त हुन सां गॾु हिकिड़ी मेड तमामु ज़रूरी आहे जेका खीर जी बोतल बि ठाहे ॾींदी, जेका खीर पीआरे बि, मतिलबु इहो हिकिड़ो असां वटि फैशन जे तौर ते माना मां पंहिंजी ॿार खां अटैचमेंट थोरो परे थी करे, ईअं खणी चऊं। बिल्कुलु परे थी करे, बट उहा चाहे थी त थोरो मूंखे पंहिंजी प्राइवेसी मिले, ॿारु पंहिंजे लेखे पले, इहो ग़लति आहे। इहो ग़लति आहे, मतिलबु 2 साल ताईं त इहो न करणु घुरिजे। तव्हांखे ॿार सां बाक़ाइदे बाउंडिंग करणी आहे पंहिंजी, ऐं पोइ ॿारु जॾहिं तव्हांजी बाउंडिंग में ईंदो आहे त पोइ तव्हांजो ॿारु तव्हांजो हूंदो आहे, न त तव्हांजो ॿार जे ख़्यालात मुंतशिर था थी वञनि ॿार जा। सो लिहाज़ा ॻाल्हि इहा ई आहे त जेतिरो माउ जे क़रीब ॿारु हूंदो ओतिरो ॿारु वधीक स्ट्रॉन्ग थींदो, कॉन्फिडेंट थींदो, उनखे ख़बर हूंदी त मुंहिंजी सपोर्ट आहे। नंढो ॿारु पंहिंजा ख़्यालात जो इज़हार त कोन थो करे सघे न, या एक्सप्रेशन्स त ॻाल्हाए त नथो सघे, पर हुनजा एक्सप्रेशन्स अहिड़ा हूंदा आहिनि स्ट्रॉन्ग, जंहिंमें सम्झ अची वेंदी आहे त इहो ॿारु कॉन्फिडेंट बि आहे, इहो ॿारु लीड बि करणु चाहे थो, इहो ॿारु हर शइ में पार्टिसिपेट बि करे थो। डॉक्टर साहिब जान, इहो ॿुधायो, छा तव्हां सभिनी ॿारनि ताईं पहुची विया आहियो, सभिनी माउरनि खे इहो तव्हां ॿुधायो आहे, उहो वॾी उमिरि जी हुजे या नंढी उमिरि जी, त भई माउ जो जेको खीरु आहे उहो ॿार लाइ तमामु अहमियत वारो आहे, या अञा पहुचणो आहे? न अञा पहुचणो आहे डॉक्टर वाहिद, किथे असां मां तव्हांखे हाणे त ॿुधायां पई त 52% त एक्सक्लूसिव ब्रेस्ट फीडिंग आहे, ऐं पर उहे असांजो टारगेट हो 45, असां पंहिंजे टारगेट खां मथे अची विया आहियूं अल्हम्दुलिल्लाह, पर स्टिल वी वांट। मुंहिंजो ख़्याल आहे त जेका बि औरत आहे जेका ॿार पैदा करे थी, उन हर औरत खे ख़बर हुजे, मुंहिंजो इहो एग्ज़ैक्टली, मां त चवंदमि त अलाह करे 100% थिए, ताकी हर माउ खे इहा ख़बर हुजे त मूंखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजो खीरु ॿार खे ॾियणो आहे, ऐं बॉटल फीड खे नाहे प्रोमोट करणो, ऐं पंहिंजे खीर जी ग़िज़ाइत जी अहमियत जी ख़बर हुजे माउ खे, त अगरि ॿार जेके मां थी खीरु पीआरियां त उन में ग़िज़ाइत जूं केतिरियूं अनमोल अलाह साईं शयूं ॾेई छॾियूं आहिनि, त इहा हिकिड़ी नॉलेज जेका आहे न माउ जे लाइ, उहा ॾाढी ज़रूरी आहे, जेको असां पासान कंदा था रहूं हाणे हींअर, बल्कि पासान थींदी बि रही आहे, ऐं हाणे इन जी इहा ॻाल्हि आहे त काफ़ी माइरूं ॾाढो सुठो, ॾाढो ज़बरदस्त तव्हां असांखे सुठी ॼाण ॾिनी, त माइरुनि खे इहो तव्हां सम्झायो पिया त कंहिं न कंहिं तरीक़े सां पंहिंजो खीरु 2 साल पंहिंजे ॿारनि खे ज़रूरु पीआरिनि, जंहिंमां बीमारियूं बि घटनि थियूं, ॿार बि सिहतमंद रहे थो, एक्टिव बि रहे थो, ऐं उनखे उनजो क़द वज़न बि सही रहे थो, इंटेलिजेंस ॿार बि थिए थो, ऐं माउनि खे उन तरफ़ तव्हां जेको राग़िब कयो पिया, काफ़ी तव्हां कामयाबु आहियो। पर हाणे मुंहिंजो इहो त 14 अगस्त बि आहे, तव्हांजो कोई हिन हवाले सां को पैगाम? 14 अगस्त बिल्कुलु असांखे आज़ादी जो ॾींहुं आहे असांजो, असांजी सिर्फ़ु जिस्मानी आज़ादी न ही, पर असांजी मेंटली आज़ादी ही, असांजी कलमनि जी आज़ादी, असांजे एहसासात जी आज़ादी, असांजे इमोशन्स जी आज़ादी, असांखे पाण खे मुल्क खे ऐं असांजी पाकिस्तान रियासत जी आज़ादी, हिकिड़ो मुल्क अलाह साईं ख़ुशी जी ॻाल्हि आहे, अलाह साईं पंहिंजो मुल्क ॾिनो, पंहिंजी धरती ॾिनी, पंहिंजो ज़रखेज़, ऐं असांजो पाकिस्तान माशाअल्लाह माशाअल्लाह। माइरनि जे लाइ पैगाम इहो आहे त तमामु ॾिसण वारे माइरनि खे मुंहिंजो मोदबाना गुज़ारिश बि इहा आहे, अर्ज़ु बि इहो आहे त प्लीज़ पंहिंजो ॿारु उनखे पंहिंजो खीरु ॾियो, इंसान जो खीरु पीए, पर जानवर जो खीरु न पीए। महिरबानी डॉक्टर साहिब जान, तव्हां असां सां गॾु, तव्हांजी वॾी महिरबानी। नाज़रीन, असांजे मौजूदु महिमान डॉक्टर साहिब जान बदर असां सां गॾु ॾाढी ज़बरदस्त असांखे ॼाण ॾिनई त जेको माउ जो खीरु आहे हुनजी वॾी अहमियत आहे, मां पंहिंजे ॿारनि खे ज़रूरु खीरु पीआरे, छो त माउ जे खीर सां ॿारु जेको सो सिहतमंद बि रहे थो, इंटेलिजेंस बि रहे थो, बीमारियुनि खां बची सघे थो, त माउ जे खीर जी वॾी अहमियत आहे, उहो इस्लाम में बि आहे त मां तक़रीबन घटि में घटि 2 साल पंहिंजे ॿार खे खीरु ज़रूरु पीआरे, छो त ॿार ॾाढा बीमार था रहनि, असां वटि असांजा ॿार ॾाढा कमज़ोर बि आहिनि, त जेकॾहिं माउ जो खीरु उनखे प्रॉपर तरीक़े सां पीआरियो वञे त उहो बीमारियुनि खां बची सघनि। डॉक्टर साहिब जिन ॻाल्हियुनि ते असां अमल कयो त असां बहितर ऐं सुठी ज़िंदगी गुज़ारे सघूं था। इन ते प्रोग्राम लाइव ब्लॉगिंग जो वक़्तु पूरो थियो। पंहिंजे मेज़बान डॉक्टर वाहिद बशमोर खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।